ये जी सुनी ना, आई कुछ सीख जाओ आज भी नया नया। तो आज हमने सीखेंगे 4 गो एक्सप्रेशन जो कि नेचुरल इंग्लिश स्पीकर सबसे ज्यादा यूज कर ला लो। तो मैं एगो बाटे अब हमने के देखी अभी तक नु पुरान का एगो लेके पड़ल बानी सो, जैसे केहू कुछ कहे लगी हई तारा चाही तो हमने के कहनी से इंग्लिश में कि नो थैंक्स। जब इच्छा ना होला तो मतलब ओकरा के धन्यवाद भी कर दिया अपन मतलब हमरा ना चाही ऐसे नहीं बोलल जा सकता। ओकरे जगह पर हमने यूज किया जा सकता जौन की मतलब कि सबसे ज्यादा जौन अंग्रेज बड़ा सोनू यूज करला सा, आई एम गुड थैंक्स। तो आज के बाद नो थैंक्स के जगह पे आई एम गुड थैंक्स भी बोले के सीख ले के बाद। जैसे कि एगो एग्जांपल लेता नहीं, अब फूड स्टॉल पे गई कोनो आदमी और फूड स्टॉल में पूछा था वुड यू लाइक टू लाइक समथिंग टू ड्रिंक विद दैट, मतलब ओकरा साथे कुछ रुआ पिए के चाहता नहीं, चाहे चाहता नहीं क्या कुछ। तो कस्टमर का था आई एम गुड थैंक्स, या फिर एक जगह पर नो थैंक्स भी बोला जा सकता। तो ये 2 गो एडवांस ही रुआ सीखे के मिल गए एकदम फ्री में। सेकेंड चीज बटे बी माई गेस्ट, ये अंग्रेज सबसे ज्यादा यूज करला सब। बी माई गेस्ट का मतलब क्या होला, जैसे ऑफ कोर्स हमने नहीं के पुराना के जमाने से बोला चला है ऑफ कोर्स कुछ भी होला ऑफ कोर्स मतलब बेशक। ओकरा जगह पर हमने यूज किया जा सकता बी माई बेस्ट, बी माई गेस्ट। जैसे कि एगो एग्जांपल बटे एगो कोनो 2 गो पैसेंजर एगो बस में यात्रा करता, तो एगो पैसेंजर पूछा था हैव यू फिनिश्ड विथ योर न्यूज़पेपर, मतलब का जो तू न्यूज़पेपर पढ़ता रहे वो खत्म हो गइल बा का। तो दूसरा का पैसेंजर कहता बी माई गेस्ट, मतलब कि ऑफ कोर्स अगर तुम चाहते हो तो ले लो अपना तू पढ़ ले अपन। थर्ड एक्सप्रेशन बटे हेल्प योर सेल्फ, ये हमने का यूज कर जा सकता, मतलब कि बहुत पहले से भी यूज कर जाला और इस सबसे ज्यादा अंग्रेज यूज कर लो। तो ये मतलब का होला टेक वन, जैसे कि नॉर्मल भाषा में ना कर सकी एगो ले ले। जैसे कि मान के चलो एगो एग्जाम्पल डाल जाए कि कोनो 2 गो आदमी बाटे, तो पहले का आदमी कहता कैन आई हैव वन ऑफ योर बिस्किट्स, मतलब जो तुम बिस्किट खा रहा है खाता रहे उनमें से एगो हम ले ली का। तो सामने वाला अगर ऐसे कहता है कि टेक वन, तो ये थोड़ा सा रफ लगेला। ओकरे के थोड़ा सा और अच्छा मतलब एकदम नेचुरल फील देवे खातिर क्या कहल जाला कि हेल्प योर सेल्फ, मतलब हाँ एगो ले ले और अपने आप एगो उठा ले, कोई दिक्कत नहीं। चौथा और सबसे मतलब कि एकदम फनी जो आज ट्रेंडिंग में बाटे वो बाटे टा। टा मतलब जैसे थैंक यू बोला जाता ना, पुराना जमाना से था यूज करते थे थैंक यू वेरी मच। ओकरा जगह पर सिर्फ टा टा यूज करके हमने एगो नया ट्रेनिंग लावा जा सकता। ओकरा बाद एक जगह पे यूज किया जाला